हिटो उपदेश या सफु हिटो उपदेश स्विछगु अध्याय जुजियात ब्योगु सल्लाह ठो मस्साया जुजु लमुएलिया उपदेश गुगु उपदेश वया माम वया त सेना त गुख हे जिका जी नापामका जी भाकल याना दुमका थगु तागत मिसतेगु नीति फुकिमते सुना जुजुते त पतनियै हे लमुएल जुजुते स दाख मध्य तोना जी मुजु शासक ते स एला तोने त इच्छा चा मुजु मोक्सा इमस न्याय कानुन या ख लोमंकी अले कोतेका चनि मापिन्त न्याय बिगु लोमंकी एला धयगुला दुख कया सीट्यो पिनिगु नीति ख अले नुग मछि पिनिगु नीति ख इमसा तोना थगु दुख लोमंकी अले नुग मछिंगु टंकी नो वा मफपिनिगु नीति नौना बियो हाना मरुपिनिगु नीति न्याय ना बियो चिमी व हाना मरुपिनिगु न्याय नीति सल हो अले इमिगु रछया भीम कला ताथे भीम कला सुया त नै वला हिरा मोती सोया मुमो वया भाट वया त दुनुगल विश्वास अले वया त मगा मचा धयागु छु दै मखु जीव काछि व थ भाटियागु भिजकै गुमले छु शंकी मखु व उन व सुति काप मुंका थम हे थाना गुमले सुमको चनी मखु व व्यापारीते जहाज थे तापक निसे थगु नसहै व सुथ नापा दनी अले थ छेज पिनिगु नीति नसा टोसा देखी अले च्य भाटी ते त ज्या इनाबी व थम मुकुगु धिवा बालागु भु माला न्याय अले दाख पी व तस्क मेहनत याना ज्यायै थगु ज्याया त वया लप्पा बल्ला व थगु ज्याया मु बालक ठु अले चाने तक्कन व ज्याय याना चुनी व थम हे कपा फेनी कापथाई व चिमी व हाना मरुपिन्त नुग चक्कंका ग्वालिए च्वापु गासा वया त छु धन्दा मरु छाडास वया छे चोपी सक्सिगु नीति गाक्को लुमुगु वसदु थगु लासाफाङ्गा व थम हे देखी अले भिंगु सुति काप यागु वस फुनी वया भात या त सहर या तढपी मुनुत मध्ये छम धका सक्सिन मसिकी व कापथाना बन्जा तेथा मियंकी व शक्ति दुम व सक्सिन हनबन तेका चोमख कने या वया त धन्दा मरु वयागु ख बुद्धि जा वयागु मुटे ह्याप्ले भिंगु सल्लाह दया चुनी व थ छेज पिनिगु बालक सुसा कुसाये बच्चा हे उसी चाइ मखु वया मस्ते स वया त सुवाबी वया भाटन वया त चोछया धाइ यक्कु मिसते स बाबा लागु ज्या यागुदु तर छ इपि सक्सित ट्याकुगुदु हिसी झंगलाय बाला भयावनी तर परम प्रभु या भय काइम मिसा तढंकी बहजु वयागु मेहनत यागु शिरपा वया त बियो व यागु जाय नीति सक्सिया न्हनी वया त तढंकी